ಧನುರ್ಮಾಸದೊಳಗ ಪ್ರಾತಃ ಕಾಲದಲ್ಲಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಕುಂಕುಮಾದಿಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ನೈವೇದ್ಯ ಅರ್ಪಿಸಿ ಈ ಭದ್ರಲಕ್ಷ್ಮಿ ಸ್ತೋತ್ರನ ನಾವು ಹೇಳಬೇಕು ಇದನ್ನು ನಿಮಗೆ ಆಗಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೂ ಇದನ್ನು ಕೇಳಿದರೂ ಸಹ ಇದಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ಫಲಪ್ರಾಪ್ತಿ ಆಗ್ತದ ಈಗ ನಾನು ಈ ಸ್ತೋತ್ರ ಹೇಳ್ತೀನಿ ನೋಡ್ರಿ ಶ್ರೀದೇವಿ ಪ್ರಥಮಂ ನಾಮ ದ್ವಿತೀಯಂ ಅಮೃತೋದ್ಭವ ತೃತೀಯಂ ಕಮಲಾ ಪ್ರೋಕ್ತ ಚತುರ್ಥಂ ಲೋಕಸುಂದರಿ पञ्चमं विष्णुपत्नीति षष्ठं श्रीवैष्णवीति च सप्तमं तु वरारोह अष्टमं हरिवल्लभा नवमं शाङ्घणी प्रोक्ता दशमं देवदेविका एकादशं महालक्ष्मीः द्वादशं लोकसुन्दरी श्रीपद्मकमला मुकुन्दमहिषी स्त्रीलोकेश्वरी मा क्षीराब्धिसुता अरविन्दजननी विद्या सरोजात्मिका सर्वाभीष्टफलप्रदेति सततं नामानिये द्वादशः प्रातः शुद्धतरा पठन्ति सततं सर्वान् लभन्ते शुभान् भद्रलक्ष्मीस्तवं नित्यं पुण्यमेतच्छुभावहं ततोन्नात्वा लिपि कावेर्यां जप श्रीवृक्षसन्निधे इति युधिष्ठिरप्रति नारदवचनम्